बाई अमन रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णा बाजार। देखना बढ़ल बा फलवा के भाव मिलेला 60 रुपया के एक पाव, मिलेला 60 रुपया के एक पाव। देखना बढ़ल बा फलवा के भाव मिलेला 60 रुपया के एक पाव। साथे बढ़ल बा भाव दुकानदारवा के, दुकानदारवा के, दुकानदारवा के। या पैसा तू भेज बहरवा से, रेट बढ़ल बा काल्हे दुपहरवा से। या पैसा तू भेज बहरवा से, रेट बढ़ल बा काल्हे दुपहरवा से। कैसे के होई छठी माई के पूजना, गजब के बा महंगाई हो। 1 रुपया घर ना बसैया, सोची के आवत रोआई हो, सोची के आवत रोआई हो। कैसे के होई छठी माई के पूजना, गजब के बा महंगाई हो। 1 रुपया घरे ना बसैया, सोची के आवत रोआई हो। असर बढ़ल करोना कहरवा के, कहरवा के, कहरवा के। या पैसा तू भेज बहरवा से, रेट बढ़ल बा काल्हे दुपहरवा से। या पैसा तू भेज बहरवा से, रेट बढ़ल बा काल्हे दुपहरवा से। मिले जे छुट्टी तो टिकट कटा के हाली से घरवा आ जाहो। साथे में रही के करी हो पूजनवा, सुन तू अरुण राजा हो, सुन तू अरुण राजा हो। मिले जे छुट्टी तो टिकट कटा के हाली से घरवा आ जाहो। साथे में रही के करी हो पूजनवा, सुनए अरुण राजा हो। राजन अनिल आ गईले बहरवा से, बहरवा से, बहरवा से। या पैसा तू भेज बहरवा से, रेट बढ़ल बा काल्हे दुपहरवा से। या पैसा तू भेज बहरवा से, रेट बढ़ल बा काल्हे दुपहरवा।